अउ संगी संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगवारी हो, मैं आप मन बा हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आ गए हूँ। अउ ये वीडियो ह संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे। त संगवारी हो, वीडियो में आखिरी तक बने रहो। त चला संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए आप मन ला मैं ले चलों हंसी के ये दुनिया में। त संगी संगवारी हो, आज आप मन एक से एक नमूना ला ये वीडियो में देखे वाला हो अउ भारी ज्यादा हंसे वाला हो। अउ ये वीडियो में संगी हो आप मन पापा के परिया अउ माँ के मगरमच्छ ला देखे वाला हो। त चला संगी हो, ज्यादा देर न करत हुए ये हंसी की दुनिया में आप मन ला मैं ले चलों। अउ ये वीडियो में संगी हो आप मन कुछ जानवर के भी अतरंगी कांड ला देखे वाला हो। अब यहाँ पर देखा संगी हो, ये पापा के परी मन करा ठीक से साइकिल चलाए तो बने नहीं अउ स्कूटी चलाए भी ठीक से बने नहीं। अब जब ये दोनों ला एमन नहीं चला सके, तब देखा यहाँ पे पापा के परी ह कैसे बुलेट चलाए के कोशिश करत हावे। अउ ये बुलेट चलाए के कोशिश में देखा ये पापा के परी के संग में काय एक ठी जबरदस्त वाला कांड हो गिस। अउ कुछ मन संगी हो ऐसे होथे कि जो हा एक ठी पैग ला चढ़ा लेथे, ओकर बाद ते एमन रुके के नाम नी लेवे। अब ओमन करा संगी हो चाहे आंधी आ जाए, तूफान आ जाए या कोई भूकंप आ जाए, ओमन तो रुके वाला नहीं होय। अउ देखा ये बड़े दाऊ हा कैसे पैग ला चढ़ा के ये नदी ला तुरंत पार कर दिस। अब यहाँ पर देखा संगी हो, एक ठी सस्ता वाला फुटबॉल प्लेयर करा भी मिल लेवा, जो हा पता नहीं कहीं से फुटबॉल सीख के आए हवे। अब दू पैक मारे के बाद संगी हो, ये शराबी मन ला कुछ होश हवास रहे नहीं कि ओमन कोन करा पड़े हवे या कोन करा गिरे हवे। जैसे ये हमर बड़े बबा ला देख ले हो। अरे बाबा, तोर अब उमर हा स्टंट दिखाए के नहीं हावे। चढ़ाथस ना त चुपचाप कोई करा जाके सुत जाए कर। अब पता नहीं संगी हो, ये पापा के परी मन ला अब तक तो अजीबोगरीब कपड़ा पहने के शौक रही अउ अजीब-गरीब मेकअप करे के शौक रही, लेकिन देखा आजकल ये परी मन काय शौक ला पाल डारे हावे। अउ संगी हो, आज तक आप मन बहुत सारा कुकुर ला देखे हो, लेकिन संगी हो, आज मैं आप मन ला दिखाए वाला हूँ हेलीकॉप्टर वाला कुकुर। देखा। ओकर बाद संगी हो, यहाँ पर मिल जावा बंदर वाला एक ठी इंसान करा। अउ संगी हो, ओकर बाद ये वीडियो ला देखे के बाद मैं तो आप मन ला एक ठी बात कहा कि ऐसे हरामी दोस्त मन करा बच के रहू संगी हो। No, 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 no. ओकर बाद देखा संगी हो, दुनिया के सबले बढ़िया वाला रेस्क्यू। अउ संगी हो, आजकल तो आप मन देखे हो कि केवल इंसान मन ही गुंडागर्दी करथे, लेकिन ये गुंडागर्दी ह आजकल जानवर मन भी पैदा हो गए संगी हो। अगर नहीं यकीन होत हावे, त ये वीडियो ला देख लो। अउ संगी हो, जब लड़का मन पंच मारथे त इसने मारथे, लेकिन जब लड़की मन पंच मारथे संगी हो, त देखा ओमन कैसे मारथे। ओकर बाद संगी हो, ये महान पापा के परी से भी मिल लेवा। नहीं, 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 भाई, अरे, जोहार, जोहार। अउ संगी हो, कभी लड़की मन गलती से लड़का मन के तरफ देख लेथे त देखा संगी हो, लड़का मन के का हाल होथे। अउ ओकर बाद संगी हो, यहाँ पर एक ठी सस्ता वाला नूरा फतेह के डांस ला देख लेव। सैया ने देखा ऐसे, मैं पानी पानी। अब ये वीडियो ला देख लेव संगी हो कि ये मैडम मन ला ऊंचा ऊंचा सैंडल पहने के काय शौक हा पड़ गे हावे। और यहाँ पर तो ये मैडम हा बिल्कुल हद ला पार कर दे हावे। अब बोदाक ले गिर गिस। Somebody once told me the world. और यहाँ पर ये हमर कका हा आए रहिस ये मछली मन ला चारा खिलाए बर, लेकिन देखा ये कका करा काय कांड हो गिस। और यहाँ पर तो ये कका हा खुदे मछली मन के खाना बन गे हावे। ओकर बाद संगी हो, यहाँ पर हमर स्टेटमैन कका करा भी मिले हवा। ए बाबा, एक और झकास चीज दिखाओ क्या? हाँ? इधर आ। Nomine Patris et Filii et Spiritus Sancti. अब कुछ दोस्त मन तो ऐसे भी होथे, जे मन खुद तो मरथे, साथ में अपन एक ठी अउ संगी ला भी मार देथे। त हाँ संगी संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो? मैं जानत हूँ संगी हो, आप मन ला ये जानवर के वीडियो हा भारी ज्यादा पसंद आए होही। त इसने वीडियो ला देखे बर संगी हो, हमर चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर देहू और लाइक ला भी कर देहू संगी हो। और छत्तीसगढ़ के कौन कौन से वीडियो ला देखत हो संगी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और आप मन से एक ठे निवेदन है संगी हो कि छत्तीसगढ़ के ये चैनल ला आप मन फुल सपोर्ट देवा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।